अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियों शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। सिंध में 12,000 खां वधीक स्कूल बंदि हुअण जो इंकशाफ। अक्सर सरकारी स्कूल पीअण जे पाणी ऐं बिजलीअ खां बि महरूम। हज़ारे सरकारी स्कूल में वॉशरूम बि न आहिनि। स्कूल एजुकेशन खाते मातहत इदारे RSU जे रिपोर्ट में सिंध हुकूमत में सभु ठीकु आहे वारी दावा दूर थी वई। रिपोर्ट में चयो वियो आहे त सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में 2544 स्कूल्स मुस्तक़िल बंदि आहिनि। 21,959 स्कूलनि में 4 दीवारियूं बि न आहिनि। लॉन्ग मार्च खे रोकण जो को बि प्लान नाहे। अपोज़िशन जेको करणु चाहे थी करे, अवाम हिननि जी करप्शन बचाइण लाइ ॿाहिरि न निकिरंदो। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त अपोज़िशन सां ॻाल्हियुनि लाइ तयारु आहियां, पर ही ॻाल्हियुनि दौरान NRO ते अची वञनि था। वॾनि धाड़ेलनि जी 1 पॉइंट एजेंडा रुगो चोरी बचाइण आहे। चेयरमैन जॉइंट चीफ्स ऑफ स्टाफ जनरल नदीम रज़ा जी सदारत हेठि जॉइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटीअ जो इजलास 3 हथियारबंद फ़ौजी सरबराहनि जी शिरकत में इजलास थी गुज़रियो। वालारियल कश्मीर ऐं संदसि सूरतहाल जो जाइज़ो वरितो वियो। कोरोना बाबति हिकमती अमलीअ ते इत्मिनान जो इज़हार। NCOC जी ख़िदमतुनि जी तारीफ़। जनरल नदीम रज़ा चयो आहे त पाक फ़ौज हर क़िस्म जे ख़तरे खे भरपूर जवाबु ॾींदी। PTI जे पार्लियामानी बोर्ड नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर हफ़ीज़ शेख, सुद समा वारे वज़ीर शिबली फराज़ ऐं काफ लीग जे कामिल अली आगाह खे सेनेट लाइ उमेदवार नामज़द करे छॾियो। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त सेनेट इलेक्शन लाइ पार्टी टिकट मेरिट जे बुनियाद ते ॾिनी वेंदी। सिंध में सेनेट चूंडुनि लाइ सरगर्मियूं शुरू थी वयूं। उमेदवारनि जा नाला साम्हूं अचण लॻा। सेनेट चूंडुनि लाइ PP पारां शीरी रहमान, सलीम मांडवेवाला ऐं उमर फारूक H नाइक इम्कानी उमेदवार। रहमान मलिक ऐं यूसुफ रज़ा गीलानी बि सेनेट चूंडुनि लाइ PP जा उमेदवार हूंदा। PTI हफ़ीज़ शेख ऐं समर अली ख़ान जे नालनि ते हतमी शकिल ॾेई छॾी। GDA तरफ़ां सदरदीन शाह उमेदवार हूंदो। सेनेट लाइ MQM जो आमिर ख़ान, हैदर अब्बास रिज़वी ऐं नसरीन जलील जे नालनि ते गौर। हुकूमती टीम जे एहतिजाजी मुलाज़िमनि सां ॻाल्हियुनि जी कामयाबीअ बैदि वज़ीर आज़म इमरान ख़ान सां सरकारी मुलाज़िमनि जी पघारुनि में वाध जी मंज़ूरी ॾिनी वई। वज़ीर आज़म सां ॻाल्हियूं कंदड़ वफ़ाक़ी वज़ीरनि मुलाक़ात करे ॻाल्हियुनि बाबति आगाह कयो। नवाबशाह एडिशनल IG डॉक्टर जमील अहमद, GDI जे मज़हर नवाज़ शेख ऐं SSP शहीद बेनज़ीराबाद तनवीर हुसैन तुनियो सां गॾु SSP ऑफिस में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त सिंध जे 2 ज़िलनि जे दौरे ते आयो आहियां, जॾहिं त नवाबशाह में राति जो अहम केसनि ते ॻाल्हि ॿोल कई वई। हुन चयो त सहाफ़ी अज़ीज़ मेमण जे क़त्ल केस खे ॿीहर खोलियो वियो आहे, जंहिं में 9 जवाबदारनि मां 7 गिरफ़्तार आहिनि, जॾहिं त 2 रूपोश आहिनि। ऐं हुन चयो त नादरा खे उन्हनि जा शनाख़्ती कार्ड पिणु ॾिना आहिनि, जॾहिं त उन्हनि जा शनाख़्ती कार्ड ऐं मिल्कियतूं ज़ब्त करण लाइ पिणु दरख़्वास्त ॾिनी आहे। ऐं हुन चयो त कराचीअ में सरकारी जॻहियुनि ते हमले करण वारे अलर्ट जारी करण खां पोइ कराचीअ खे लॻंदड़ 2 ज़िलनि ठट्टो ऐं जामशोरो पुलिस खे हुकुम ॾिनो आहे त पंहिंजे ज़िलनि जी सिक्योरिटी सख़्तु कनि। मोरो दर्स रोड ते 2 मोटरसाइकिलुनि में आम्हूं साम्हूं टकर, जंहिं जे नतीजे में ज़ुबैर ढूंढड़ ऐं औरत बशीरा जूने जो सख़्तु ज़ख़्मी थी पिया। जिन खे इतला मिलण ते दर्स पुलिस नंढे मुंशी गुलामुल्ला चांडियो खणाए मोरो अस्पताल पहुचायो, जिन खे तिबी इमदाद ॾिनी वई। ज़ुबैर ढूंढड़ जी तबियत वधीक ख़राब हुअण सबबि खेसि नवाबशाह रेफर कयो वियो। गुज़िरियल ॾींहुं इस्लामाबाद में सरकारी मुलाज़िमनि ते पुलिस पारां तशद्दुद ऐं लाठी चार्ज करण वारे अमल ख़िलाफ़ पीपुल्स मेडिकल यूनिवर्सिटी ऐं क़ाइदे अवाम इंजीनियरिंग यूनिवर्सिटीअ जे मुलाज़िमनि पारां सैयद नजफ़ शाह, वली मंगसी, शकील चांडियो, आसिफ सूमरो ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में नवाबशाह प्रेस क्लब ॿाहिरां एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे चयो त गुज़िरियल ॾींहुं सरकारी मुलाज़िमनि पंहिंजे पघारुनि जी वाध ऐं ॿियनि जाइज़ मुतालबनि लाइ पार्लियामेंट साम्हूं एहतिजाज करे रहिया हुआ, जिन मथां आंसू गैस ऐं लाठी चार्ज कई वई, जंहिं ते उन्हनि मुतालबो कयो त इस्लामाबाद पुलिस ख़िलाफ़ कार्रवाई करे मुलाज़िमनि सां इंसाफ़ कयो वञे। दरिया ख़ान मरीअ में इरिगेशन जे ज़मीन तां कब्ज़ो करे ठाहियल घरनि ऐं दुकाननि खे ड्राए पट कयो वियो। AC नौशर फिरोज़ अब्दुल गफ़ूर, SDA इरिगेशन सब डिवीज़न पटीदन अली नवाज़ अबड़ो ऐं अमलदारनि पारां घरनि ऐं दुकाननि खे ड्राए पट कयो वियो, जॾहिं त सवे रहवासियुनि पारां नुसरत वाह मोरीअ ते गॾु थी विया। रहवासियुनि पारां किरेन अॻियां बि सख़्तु एहतिजाज कयो वियो। नवाबशाह जे PMC अस्पताल जे CT स्कैन ऐं MRI डिपार्टमेंट जी छित ओचितो किरी पई, जंहिं ते स्टाफ वारनि चयो त अलाह साईं असां ते रहम कयो आहे जो कंहिंजे मथां बि छित जा चापड़ न किरिया आहिनि।
जंहिं ते उन्हनि हुकूमत सिहत ऐं वज़ीर आला सिंध खां मुतालबो कयो आहे त जल्द खां जल्द छित जी मरम्मत कराई ॾिनी वञे। DIG पुलिस नसीराबाद शुआब अज़ीम लहड़ीअ सां क़बाइली रहनुमा सरदार दाऊद खान खोसो ऐं मीर सरफराज़ खान खोसो मुलाक़ात करे रहिया आहिनि, जॾहिं त ॿिए पासे कमिश्नर नसीराबाद डिवीज़न आबिद सलीम कुरैशी साबिक़ वफ़ाक़ी वज़ीर मीर चंगेज़ खान जमाली मुलाक़ात करे रहिया आहिनि। जंहिं मौक़े ते एडिशनल कमिश्नर नसीराबाद शेख एजाज़ अहमद जैफर बि मौजूदु हुयो। कराची लीव्स थाणे बारेजा जे हद में ज़मीनी तकरार तां मक्सी ऐं बिरोही जतक ग्रुप में फायरिंग दौरान ख़ालिद मक्सी शहीद थी पियो। ॿुधायो पियो वञे त मक्सी ऐं बिरोही बिरादरीअ में अञा ताईं फायरिंग हली रही आहे ऐं वधीक जानियुनि ज़ाया थियण जो बि इम्कान आहे। शोएब अली उमराणीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।